आए 6 जुलाई के फिर से बानरहाट खंड अंतर्गत आमबाड़ी चाय बागान क्षेत्र में सीपीएम पार्टी कर ओर से एगो रैली और मीटिंग कर आयोजन करल रहे। इस रैली कर शुरुआत आमबाड़ी राधा कृष्ण मंदिर से लेकर आमबाड़ी बाजार से होते हुए नीच लाइन तक करल गेलक। इस कार्यक्रम में जिला परिषद कर सदस्य, पंचायत समिति कर सदस्य और सीपीएम पार्टी का सदस्यगण उपस्थित रहन। आगे कर जानकारी पावे के लिए जुड़ल रहो प्राइम सादरी कर साथ। हमरे का राय जो उद्देश्य है, हमरे का ये रूलिंग सरकार, जो टीएमसी सरकार, हमरे का ऊपर जे जुलम ढास है, एखन हमरे का पंचायत व्यवस्था के जे है नष्ट कर देवत है। हमरे का जनता का हक के, हमरे के सेवा जे है, जनता का सेवा जे करे के हमन के जे मौका मिल रहे, मिलत है, उके हमरे के आवे परिसेवा देवे के लिए हमरे के बाधा देवत है, हर जगह अड़चन देवत है, जेकर कारण से हमरे आज नीचे नहीं उतरे। हमरे मन के कहे के चाहिला जे हमरे भी एक बार डट के हमन के सीपीएम सरकार जब गठन हुई, उमन के हमरे बूथ गठन करके उमन के जवाब देब। हमरे उमन से कोनो होना के दुश्मनी, लेकिन उमने हमरे से जे शोषण के हैं, हमरे के काम करे में बाधा दे हैं, हमरे के सही रूप से काम करे के नहीं दे हैं, सेकर प्रति हमरे कर उमन से बदला है। हमरे चाहिला इधर बूथ गठन करब, बूथ गठन करके हमरे अपन जैसन परिसभा है, सरकार का परिसभा जे हमरे के द्वार द्वार पहुँचाए है, उनके हमरे तब के कोशिश करब। तो हमरे चाहिला, हाँ, पंचायत मेंबर होकर नाते मोए जितना सकलो, बहुत ज़्यादा, जितना रूलिंग मेंबर करलक ऊपर से भी ज़्यादा ज़्यादा काम कर हमने, बहुत ज़्यादा काम करो। लीडरशिप कर बिना सपोर्ट कर एकले जाएके हमें टेबल टॉक करके अपन दमखम से हमरे जितना सकली, जितना भी सकली, हमरे घर पंचायत व्यवस्था से जे भी आलक, हमरे बहुत बहुत मात्रा में हमरे भारी 99% हमरे देही। लेकिन आदमी हमरे के एखन उसका उसका देवत हैं, भड़का देवत हैं। रूलिंग सरकार में सब कहत हैं जे मेंबर कोनो काम नहीं करे, मेंबर काम नहीं करे, उके काले वोट देगा? उमन उके देवे के नहीं पड़ी और दोबारा खड़ा है इठो कोनो काम नहीं करी। हमरे के जितावा, हमरे अच्छा से काम करा। लेकिन उमन कैसन काम कर लाई? इकर से बीते बीते साल में जे अथी पंचायत मेंबर है, वह मन कर रहे, लेकिन उमन का करके देखा रहे? इकर आगे चार ठो, टोटल चार ठो पंचायत हो, हाँ, फिर समिति पर समिति जितलक, जिला परिषद जितलक, उमन का फंड से एक ठो काम नहीं हो। एक ठो काम अगर होए तो हमरे के बता दो। हमरे, हाँ, एमएलए, एमपी केकरो फंड से कोनो काम नहीं, एकमात्र खाली मेंबर काम करे। पंचायत जीतान से एखन जब वोट होवेल तो तीनों त्रिस्तरीय पंचायत कहे के मतलब मेंबर, समिति, जिला परिषद, सब पर ले वहाँ वोट होवेला, सबके वोट दे के जीताल जाए, लेकिन काम खाली मेंबर करी। उमन का काम करबे? हाँ, समिति जीताल रहे, टीएमसी सरकार कर रहे, रूलिंग कर रहे, समिति रहे, जिला परिषद रहे, कोनो काम नहीं करला। एक ठो भी अम्बाड़ी में काम बता दो कि हमरे घर फंड से हो है काम, तो हम मोए मान दो। मोए उमर से पूछे चाहो ना, काम का करलक उमन कर अपन जिला परिषद और उमन कर पंचायत समिति? आज कोनो काम नहीं करे और मेंबर इतना काम करके भी मेंबर के कहते कोनो काम नहीं करे मेंबर। उमने के मोए पूछे चाहो ना, इतना एमएलए के जीता ली, इतना सांसद के जीता ली, हमरे कर यहाँ एमपी, लेकिन उमन कर फंड से भी एक ठो काम नहीं हो है। तो मोए कहे के चाहो ना जे खाली मेंबर के काले आरोप लगाबे, उमन के काले नहीं पूछे? उमन से भी पूछक जनता, उमन से भी पूछक, हाँ, कि उमन का काम कर लेने? उमन के भी तो बहुत भारी मात्रा से वोट दे के हमने जीता ली, लेकिन उमन का काम कर लेने? उमन का एक ठो अम्बाड़ी में काम ना कर, एक ठो भी नाम अम्बाड़ी में काम बता दो कि हमरे का फंड से हो है। एक ठो काम जीरो में है उमन, जीरो में। वो उमन का रूप रहे नहीं, घिन्ना घिन्ना अथी करो ना। उमन कर एक ठो पार्टी, एक ठो हिंदूवादी पार्टी बहुत इसीलिए के चलिल कहे ना, लेकिन उमन कर काम एकदम घटिया। इतना सुन के मुझे इतना लाज लागलक नहीं, पार्टी से मुझे शर्म लागलक। अच्छा, रौरे का नाम और डेजिग्नेशन? मोर नाम है दुर्गा बड़ाई, मैं पंचायत मेंबर और एखन नया सा सीपीएम, सीपीआईएम से खड़ा हूँ। धन्यवाद। हम लोग जो मध्य प्रदेश, जो भोपाल शहर की जो घटना हम लोग देखे हैं कि एक आदिवासी जो लोग थे या आदिवासी जो थे, उनको ऊपर जो है एक बीजेपी के नेता द्वारा जो है पेशाब किया गया है, तो मैं ये बहुत पहले से, बहुत सालों से कहते आ रहा हूँ कि ये जो बीजेपी की जो सरकार है, वो दलित, आदिवासी, गरीब, मजदूर, मुसलमान सभी के जो ये खिलाफ वाले सरकार है। तो हम लोग पहले से ही आशा नहीं करते थे कि आदिवासी समाज जो बहुत, जो भारत के सबसे प्रथम नागरिक हैं या भारत के सबसे पुराने जो लोग हैं, उनके साथ में बीजेपी कभी भी जो है अच्छा व्यवहार नहीं कर सकती है। इसीलिए इसमें बहुत दुख का बात है कि आदिवासी के जो लोग थे या आदिवासी जो थे, उनके साथ में जो है इस प्रकार की जो दुर्घटना या जो काम किया गया, उसकी हम लोग जो है कड़ी निंदा, सीपीआईएम पार्टी के जो कार्यकर्ता हैं या जो कॉमरेड है, उसकी हम लोग कड़ी निंदा करते हैं और सरकार से ये मांग करते हैं कि उस जो घटना को, जो कुकर्म किए हैं, उसको जो है कड़ी से कड़ी जो है सजा दी जाए। अच्छा, धन्यवाद। और आपका नाम और डेजिग्नेशन? मेरा नाम तबारक शेख है और मैं चामोर्ची चेक पोस्ट का निवासी हूँ। और आज जो यहाँ पर आमबाड़ी में जो मिसिल जो किया गया या एक छोटा सा मीटिंग किया गया, उसमें मैं जो है चीफ गेस्ट के तौर पर जो यहाँ पर आया था और यहाँ पर जो है ग्राम पंचायत के कौन कौन से काम होने चाहिए या जो हमारे जो प्रार्थी जो विकास के जो काम किए हैं, उसको मैं जो है आज चर्चा करने के लिए यहाँ पर उपस्थित था। धन्यवाद।